हेलो दोस्तों, वेलकम बैक माय यूट्यूब चैनल लकी ब्लॉग्स वाईटी। तो आज हम लोग आ गया बोडलपुर में, मतलब हम लोग का फिफ्थ बिएनियल कॉन्फ्रेंस ऑफ द ऑल धेमाजी डिस्ट्रिक्ट कोच राजवंशी स्टूडेंट यूनियन का सहयोग में, मतलब यहाँ में होने जा रहा है आपका 55वीं वार्षिक अधिवेशन। तो यहाँ में अभी मार्च 1 और 2 तारीख में, मतलब यहाँ में प्रोग्राम है हम लोग का। तो उसके लिए अभी यहाँ में थोड़ा सा डांस सिखा रहा है, कैसे कैसे नाचना है। मतलब हम लोग का ये कुछ राजवंशी का ट्रेडिशनल सॉन्ग है, उसमें मतलब डांस अभी सिखा रहे हैं। तो ये थोड़ा सा हम आप लोग को दिखाने के लिए कोशिश करेंगे। नाउ लेट्स सी। Come on,
বসিয়ারে আমার মাঝিয়ারে আসুন বসিয়ারে কি সাহানিয়া কেনে আসিলেন না অল্প বয়সের পুতুলা কি সাহানিয়া কেনে আসিলেন না অল্প বয়সের পুতুলা কালামি গাত বসায়া কালামি গাত বসায়া আমার বাড়ি দুদিন পূজা ফকির বানাবি কেনা সোনা তোর মনের হাউসে আমার বাড়ি দুদিন পূজা ফকির বানাবি ফকির বাদন সাংরে মই আমার ঠাকুর কোন চাংরে মই সীতা পারা ফকির বাদন সাংরে মই আমার অনেক তোর মনের হাউসে আমার বাড়ি কুটুম পূজা ফকির বানাবি অনেক কারখানা সোনাচ তুই মনের হাউসে আমার বাড়ি কুটুম পূজা ফকির বানাবি